तो भाई लोग आज हम बात करे वाले बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। पावर स्टार पवन सिंह के लखन सिंह जौन मूवी के अनाउंसमेंट भइल उ मूवी एकदम धांसू बने वाला बा। कैसे कि पावर स्टार पवन सिंह लखन सिंह के जौन किरदार निभाए वाला बारन उ सही में एगो लखन सिंह डाकू रहलन। उनकरा ऊपर 200 मर्डर के केस रहे आ उनकरा से पुलिस प्रशासन डरत रहे। तो बुझलो इ मूवी कितना हाई लेवल में होखे वाला बा। ठीक बा, ई मूवी के बहुत जल्द शूटिंग चालू होखे वाला बा वो काउंटी एरिया में। एमे अभी के किरदार निभाए वाला बा उ अभी अनाउंसमेंट नइखे भइल। एक और बात कहे चाहतनी, पावर स्टार पवन सिंह के देखबे कइल हलो डाकू के रूप में तो कितना भयंकर लौकतलन। तो ई मूविया कितना भयंकर बने वाला बा। ई मूविया के बहुत जल्द शूटिंग चालू होखे वाला बा वो काउंटी एरिया में। ठीक बा, अभी अनाउंसमेंट नइखे भइल कि मूविया में के काम करे वाला बा, ना तो उहो बता देती। आ पावर स्टार पवन सिंह के फैन हो तो जरूर लाइक सब्सक्राइब करिए लो। तो चलो अगला वीडियो मिले, तब तक के लिए गुड बाय।